डीजे पन्नालाल राजशल डीजे मोबाइल नंबर 90546836 2। डीजे पन्नालाल डीजे पन्नालाल डीजे रिकॉर्डिंग स्टूडियो सोधी बाजार राजशल घूमी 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 गेरावा के रस राजा डीजे पन्नालाल सुखे दो कोली डीजे पन्नालाल तनी होखे दो कोली होने मान हो जवान तनी होखे दो राजशल डीजे मोबाइल नंबर 9054683626। डीजे कुमार बनी पनक जी छोड़ ले ली हो धन हमर चढ़ डीजे डीजे पन्नालाल कुमार बानी पनक जी छोड़ ले ली हो धन हमर चढ़ दसोर दुई चार लखुआ के रोज तनी टोके दो टोके दो टोके दो राजशल डीजे पन्नालाल तनी होखे दो कोली होने मान हो जवान तनी होखे दो डीजे पन्नालाल राजशल डीजे मोबाइल नंबर 9054683626। रिकॉर्डिंग स्टूडियो सोधी बाजार डीजे पन्नालाल मासूम को बिजनी कर परेशान हो नान्हे उमर में कालेले बजान हो डीजे पन्नालाल डीजे जनी कर परेशान हो नान्हे उमर में कालेले बजान हो और जुजुमान जी के पहिले तू रोके दो रोके दो रोके दो डीजे कोली होने मान हो जवान तनी होखे दो कोली होने मान हो जवान तनी होखे दो कोली पन्नालाल हो जवान तनी होखे दो डीजे पन्नालाल राजशल